जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। बहुत बहुत सारा प्यार। बस अतने का भी। तो संगवारी हो, फिर से कंटिन्यू करत हन बहुत दिन के बाद ब्लॉग ला। और कुछ कारण की वजह से नहीं आ पात रहिस हे। हाँ। है ना, कुछ कारण रहिस जेकर वजह से अभी हमर ब्लॉग ह नहीं आत रहिस हे। तो कल हमन गे रहेन, फिलहाल में ही मार्केट गे रहेन। कैसे? तो ओकर अभी नया कंगन लान संगवारी हो, तो सोचत हन कि वही कंगन ला आप मन ला आज दिखा देथन ऐसे करके, काबर कि वो नया कंगन है, ट्रेंडिंग में अभी जो नया चलत हे ट्रेडिशनल कंगन है, डिजाइन मन है, तो ओकर कारण सोचत हन कि दिखा दें, काबर कि बिहाव आवत हे, आवत हे, काकरो काकरो बिहाव हो भी गे हे बहिनी मन के। मतलब कैसे? कि सीजन, एक सीजन चले के दूसरा सीजन आने वाला है। हाँ, मतलब होली के बाद, होली के बाद अउ बिहाव है सबके। सबके नहीं, मतलब जेकर लगे तेकर, तेकर ऐसा में सबके, फिर हमरो मन के शामिल हो जाए। सबके नहीं, मतलब कि जेकर लग गे लगन, तेकर मन के होही। तो चल ना दिखाऊं। कैसे बिहाव हो जी? होते से महूं कर लेते जी। तोर सन जी, तोर सन। जाना कर ले जा। तोर सन, चा। अरे हम मैं लावत हूँ फिर से गिदगिदहा वाला झूला ला। हवा, गिदगिदहा है बड़ा। मैं धोए रहे हूँ अभी इच्छे, हाँ ना, गिदगिदहा बोल दे। अरे, देख सकते हो हमारी स्टोरी ला किस प्रकार से पूरा इसने रखा रथे। गिदगिदहा वाला झूला में रंग रंग के कंगन है। हाँ, जेला तहीं लाहस। मतलब दोनों झन चॉइस करके लाहन, दोनों झन गे रहेन त। अब मैं जात हूँ बाहर, आज तें दिखाबे पूरा। मैं नहीं देखा, मैं नहीं देखा। काबर, काबर? काबर, काबर, पहले बता ना। दुकान वाला ते हरस असली। अभी कुछ दिन के बाद ते हो जाबे ना असली। अच्छा। ये दिखाता हूँ फर्स्ट कंगन जो है गोल्डन कलर के, पूरा पॉलीथीन रैपर खोल के। हाँ? दिल्ली वाला खोल खोल के। तबे पता लगता है। तो संगवारी हो, ये देख सकते हो, ये हरे फर्स्ट कंगन जो आप मन ला पहले ही दिखाए के स्टार्टिंग करत हो। एकर डिजाइन कुछ इस प्रकार से है। अभी जो रेनबो स्टोन चलत है ना, वही रेनबो स्टोन के ही वर्क होए। हालांकि ये डिजाइन ह अउ आ चुके हैं एक आध बार, पर ये रेनबो स्टोन वाले जो पहली बार ला हूँ अभी। कैसे? और ये ओनली दो पीस के है, कम प्राइस में भी है। तो ये हो गए फर्स्ट डिजाइन। तो संगवारी हो, ये हरे सेकंड डिजाइन, जे हे चार पीस में है, गोल्डन के है, नया डिजाइन लगिस हे मोला। यूनिक। यूनिक है, काफी यूनिक लगिस हे मोला। यूनिक काबर है, तेला अभी आप मन ला दिखात हूँ। निकाल के ना तब ये देखो, कड़ा जैसे। कड़ा जैसे, सिंगल पीस भी पहन सकथन, जैसे कि ऐसे। मोर हाथ में बहुत ढीला होथे, लगभग ये 2-6 के साइज हरे करके। ये देखो, मस्त कड़ा जैसे भी काफी अच्छा सुंदर लुक भी आथे, हाँ। ये मयूर वाले और खासियत मोला ये लगिस संगवारी हो का कि ये मेन बात, ये चार पीस में है, हमन सिंगल पहनना है तो दो ठन भी पहन सकथन, और कभी इच्छा है तो चूड़ी सेट करके हमन चार पीस भी पहन सकथन, और वो भी लेकिन मोर वाले डिजाइन के। कड़ा जैसे लगत ना, एक प्रकार कड़ा जैसे लगत है। हाँ, मैं अक्सर दो पीस में देखे रहे हूँ, पर ये बार मुझे चार पीस में मिल गया तो मैं तुरंत खरीद लिया, और लगभग एक ही डब्बा बचे रहिस हे जब मैं खरीदना चाहे तब। कैसे? अच्छा, नेक्स्ट बार देखें तो चार, दो पीस के रहिस ना? दो पीस रहिस, मोती वाला। देख, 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 देख। संगवारी हो, अभी पोपट करने वाला रहिस हे। कंगन लगा। अभी यहाँ से लेकिन ये ऐसे जातिस ना बाहर, फिर गया। लेके आवे राजा रे कुटुम्ब बाजा। श्री गणेश हो जातिस अभी। हमारी दो पीस के कंगन, ये भी नया पैटर्न है, अभी अभी चलत है ये वाले कंगन। तीसरा नंबर के कंगन। संगवारी हो, क्या सुर से बोलिस बेचारा। ये देखो संगवारी, ये हरे सेकंड नंबर के कंगन, जो अभी नया निकले है बटरफ्लाई में ओनली। ठीक है, और एकदम हल्का है, पता वजन भी नहीं है, करके ओनली ये है टू चूड़ी में बने हैं। ये देखो, हल्का है एकदम वाकई में। हल्का है, और एला भी हमन कड़ा जैसे पहन सकथन। ये देखो, कड़ा की तरह अच्छा भी लगी हो ये कंगन। और जे संगवारी मन हमर ब्लॉग के जरिए आथो, मतलब ये, मतलब आप मन ही खुद ही बोलथो कि दीदी जब भी नया कंगन लाथस ओला दिखाए कर, ताकि हमन हा घर से देख के हमन आ सकन और ले सकन डायरेक्ट। कैसे बोलथे दाजी? दूर वाले मन नहीं आ सके, लेकिन एकदम दूर वाले मन नहीं आ सके, बट जैसे कि 10 किलोमीटर तक से तो आथे, 10-5 किलोमीटर तक से। तो ओ बहिनी मन के दिल से बहुत बहुत धन्यवाद भी है, काकि आप मन अतना दूर से मोर दुकान ला खोजत खोजत आप मन हा आत हो कि दीदी के फैंसी कहाँ है करके, है नहीं? तो ये देखो, ये हरे चौथा कंगन संगवारी हो, और अलग अलग पीस है, चार पीस वाले हरे। देखो, ये भी काफी अच्छा है, पूरा स्टोन जड़े हुए हैं। ओके। संगवारी हो, ये है पांचवा नंबर के कंगन। ये देख सकते हो आप मन ह, कितना प्यारा लुक दिही। और ये कड़ा जैसे लगत हे और राजस्थानी जैसे लगत हे ना, राजस्थानी वाले मन पहनथे, राजस्थानी मारवाड़ी मन पहनथे ना जी, ऐसे टाइप से कड़ा टाइप से वैसी वाले लगत हे यार, सेम। तो ये देखो पूरा स्टोन से पूरा वर्क हे संगवारी हो। चार पीस में है। और चार पीस में है। तो ये हरे छठवा नंबर के कंगन और सबसे दुल्हन मन भी पहन सकथे और कोई भी अभी शादी वाली सीजन चलत हे, तेकरे कारण लाहूँ ऐसे वाले कंगन। और एकर सबसे खास बात एकर लटकन लगिस हे, जो बहुत ही प्यारा है एकर लटकन हा। कैसे? ये देख सकते हो संगवारी, कितना प्यारा से लुक दिही। और चार पीस के है कंगन, ना कि ये दो पीस में है, दो रकम चार ठन लटकन दे हुए है। और बहुत ही प्रिटी है एकर डिजाइन, कैसे? और मेन देख सकते हो एकर झूमर की जो डिजाइन है वो सबसे खास है, बहुत ही प्यारा है एकदम डिजाइन। ये सातवां नंबर है ना? जो भी रहा, चल लाइन से देखा जा, इतने ही सारा बचे हैं। फोन आया है। हेलो। हाँ, हेलो रीना। हाँ मम्मी, प्रणाम मम्मी। हाँ, खुश रहा, सदा सुहाग रहा, तोर बेटा अमर रहे। हाँ। का करे बाबू हा? बाबू हा सोए मम्मी। हाँ, ठीक है ना। तो संगवारी हो, अब कतना नंबर? अब वो ना नंबर। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। सातवां नंबर कंगन। तो संगवारी हो, ये है सातवां नंबर के कंगन। ये देखो कितना फुल चमक है वहाँ, तो कैसे एक तरफा चमक है। एक सेट दिखा दूँ, ठीक? अगर सेट तो वही क्लासिक पुराना वाला। ये देखो, एक साथ सेट एक तरफा लगी है। मिल गए, मिल गए। पूरा मिल गया, मैं वहां सेट करके ही ला रहे हूँ। ये देखो, लगत हे एकदम सुंदर। जबरदस्त। तो संगवारी हो, ये होइस दो पीस के कंगन। तो ये संग में ये भी देख डरिस संगवारी मन ह, साथ और में ओला भी देख डरिस। मगर का जानबूझ के दिखाना, ऐसा ना सेट में एक साथ दोनों देख पाही करके। और ये वाले कंगन तो दोनों में सेट हो जी मोर ख्याल से। ये वाले कंगन इन दोनों में सेट हो जी, इन दोनों में। हाँ। है ना? हाँ। तो अब दिखाता हूँ शायद 8-9 नंबर के कंगन है। जो भी रहा, चल। याद नहीं है ना सब, एती तेती फोन वोन वगैरह आथे तो हम भुला देते हैं यहाँ। कस्टमर भी संभाला था संगवारी हो और वीडियो भी बनावा था हम दोनों को। ये हरे सिल्वर वाले कंगन जिसमें फ्लावर बने हैं, ऐसी गोल वाले, पूरे टोटल सिल्वर है। फ्लावर। ये देखो। ऐसे टाइप के कुछ फ्लावर है। और ओकर साथ में सेट करे के लिए ये है सिल्वर के, है ना, ओला भी सेट करके दिखा। अभी सिल्वर ही चलत है ना, सब कस्टमर के सिल्वर, गोल्डन सिल्वर और मल्टी अतने च मांगथे, ओकर ले उपराहा कुछ नहीं। एक रोजिला कलर बोलथे का, रोजिला? रोजिला, रेनबो। नहीं, रोजिला कलर, रोजिला। ये देखो, एकर पूरा सेट। कैसे? ये देखो सामान, दो दो पीस। ये दो पीस। और ये दो पीस। ये दो पीस। और ये दोनों अलग अलग हरे ना पीस मन हा, जेला मैं आप मन ला सेटिंग करके दिखात हूँ। ऐसे में कई झन कहते अतने है, अतने हरे, इसे बोल देथे। तेरा मैं बता देता हूँ ना। और एकर साथ एक ठो अउ कंगन सेट हो जाथे। जो कि दो पीस में ये भी है। जो दो पीस में ये भी है। एकरो साथ सेटिंग करबे त अच्छा लगथे। हाँ। ये बढ़िया चौड़ा है, बाहुबली जैसे लगत है। जियो रे बाहुबली, ऐसे वाला। वो नहीं देखी मैंने। एकर हाथे में नहीं अमात है। ये तो राम आ गए। ये देखो संगवारी, ये एकर साथ भी पूरा सेट आ गया। कैसे? अच्छा लगत है एकरो साथ। और एक ठो कंगन अउ सेट करके दिखाऊं बोले रहे हैं। मतलब पता है, झूल वाला दिखा दे। हाँ, तो सेट करके दिखाऊं बोले रहे हो ना था। तो संगवारी हो, एक अउ कंगन ला सेटिंग करने वाला है और करे के बाद देखो अपन लुक। झिल्ली में रख देथन भैया, गंवा दी फिर खोजत बिहान हो गई। कैसे? का बोलथे? पहली होली मा जावत हूँ मइके, नवा ससुराल हे, घूंघटा उठावंव कैसे। एमा सिर्फ रेड चूड़ी बर डाल दी, कोई भी कलर की चूड़ी डाल दी। चूड़ी नहीं, सब चूड़ी में अच्छा लगी। ये देखो संगवारी हो, एक सेट आप मन ला लास्ट में दिखाहूँ बोले रहे। हाँ। आप मन बताओ अब कैसे, आप मन बताओ, हमन ला तो अच्छा लगबे करी, काबर के अपन चॉइस से लाहन त, पर आप मन बताओ। ऐसे नहीं, जरूरी नहीं है कि तोर चॉइस हो, दूसरा मन ला भी अच्छा लग सकता है, लेकिन अधिकतर अच्छा लग ही जाथे। तो संगवारी हो, सबो कंगन मन ला आप मन ला मैं सेट करके भी दिखा डरे हूँ। जो जो सेट करना रहिस वो मन ला, आप मन ला कौन सा पसंद आथे सबसे ज्यादा, वो कमेंट करके बताओ। और ये संगवारी मन ला फटाफट मोर दुकान में भी आ जाओ। काबर के बोलथे ना जी, आथे ना, "दीदी मोर बर रखे नहीं है", ऐसे बोलथे ना, तेला काम बोलत हूँ कि आज वीडियो डालत हूँ, तो जे संगवारी मन ला आप मन ला पसंद आत होही, वो आप मन ह आ जाओ वीडियो ला देख के। कैसे? तो संगवारी हो, मोर कंगन जो कलेक्शन है दुकान के, ओकर ब्लॉग ला बस अतने देर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, कमेंट और चैनल में नवा सब्सक्राइब कर लूहू। फिर से मिलबो एक नए ब्लॉग के साथ में, तब तक के लिए आज से डेली ब्लॉग बनाए के कोशिश करबो, है ना? हाँ, कुछ रीजन से नहीं बन पातिस हे, पर अब डेली बनाए के शुरू लेकिन बस कोशिश बस बोल सकत हन, लेकिन बनही तब तो। हाँ, तो दुकान और बच्चा में इतना बिजी कि वीडियो ही नहीं बन पाए। एक फोटो भी क्लिक नहीं हो पाता, वीडियो तो दूर की बात है। हाँ, तो फिर से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। Bye bye.